आज वाजा केरो वाजरो। हा। हरिबा आनंदा चव्हाण। वा, वा। ओर पोतो, हा, सतेज, आपणो शिवाजी चव्हाण। हा। ये दोईरो नामेरो वाजा वाजरो, दोईरो नामेरो वाजा। वाजरो। तो देखो महाराज, हा, तो वाजा आज आता धरती पर वाजरो। हा। सवार अन्नदान होगे की ओर स्वर्गेम घंटा वाजावलो, स्वर्गेम घंटा वाजे। अया देवा जा केरो। वाजा आज वाजगो। सवार स्वर्गेम घंटा वाजावलो बापू, अन्नदान वेगो तो। वा, वा। आणि जना सवार बारमेरो निवद एक वर्षेरो टर जाय। हा। जना ये दोई दादा बेटान येवणी मळेवाळा, येवणी पुन्हा। कारण का बाळना के की मनक्यान तीन दन राखे कन रच। हा, हा। चौथे दन घरेम आंगळेम आवच। अरे 10 दन घरेम फरच। वा, वा। आणि सारी नाते पोतेरो, सारी खुटा दामणीरो, सारी धडेरो शोच काढच। अरे सगा सळेर भेट लच। हा। आणि 13 दन हेगे की पुन्हा यमेर नगरीन जाणू लागच, यमेर नगरीन जाणू। ये धरती परती यमेर नगरीन जायना 47 दन लागच रे बापू। लागच, लागच महाराज। 86,000 योजन नगरी आते ती उपछच उछ। आणि वो यमेर नंदी रे करार, एक नगरी रे करार, एक ये नंदी हेवरी, नंदी। वो वैसरे नामेर नंदी छ, हाव नंदी केती भरी छ, रात लोई हास माडकाती भरी छ बापू। आणि वो नंदी माईती डुबन पर जायेर छ, डुबन पर। जना 10 महिना ओ यमेर नगरीम फरेर छ, जेर नंतर पुन्हा येवणीम जायेर छ, येवणीम। तो करण भजन काय कच? बाप याडी रे करो पुण्याई रे, सुख मळ सोरगेरे माई। बाप याडी रे करो पुण्याई। याडी बापे रे करो पुण्याई रे। आहो। याडी बापेरी करो रे पुण्याई। वा, वा। सुख मळ स्वर्गेर माई, स्वर्गेर। हे माता पिता रे करो पुण्याई। हे माता पिता रे करो पुण्याई। न पंडू राजा दे मेलो निरूपा। न सुकेरो लाको इलेगा। न जायु रागो रायो गाडी गाई गाई रे। रे याडी बापे रे करो बोल। एला पंडू राजा दे मेलो निरूपा। ओहे, सुकेरो लाको इलेगा। सुखे मोनी आयो घाई घाई रे। माता पिता रे करो पुण्याई। आहा। पंडू राजा, स्वर्गे माईती निरूप दे मेलो। वा, वा। ए मार पाच बेबेटान जान को क लागो। बाप रे। मार नामेती अन्नदान घालो। जना कोई मन ये ठिकाणी स्वर्गेम सुख मळिये, सुख। मळिये। जना बापू, याडी बापेर नामेती पुण्याई करो, 100% स्वर्गेम वोन सुख मळ, सुख। हमारो मामाजी ताराचंद आनंदा चव्हाण 21 रुपया बहुमान दिनो, खरोज कर बापू। तार बी याडी बाप स्वर्गवासी छ। याडी बापेर नामेती पुण्याई करो, 100% वडेन स्वर्गेम सुख मळ, सुख। वर संतुनी केदो गाई गाई। वर दोई पेंडा दो हातेरे माई। हा। एर बेटाना बापा लेगो। ओ याडी बापेरे करो बुलाई रे। आहो, जरूर सुख मळछ। वणो नामेती अन्नदान किदे की, वणो नामेती उच्चार किदे की, जरूर सुख मळ वडेन सुख। तो याडी बापेर पुण्याई करो, याडी बापेर पुण्याई। तो करन भजन काई कच बापू? याडी शिकाए तारे बाळेना, कामी आए भविष्य काळेमा। एन फूफी शिकाए तारे बाळेला। ए बाई शिकाए तारे बाळेला। एला हुली याडी शिकाए नाया केला। नानेरी सिडी चढाई ओला। एल भूषण गेवली वाळेला। एल याडी शिकाओ तमारे बाळेला। ओल हुली याडी शिकाई नाया केला। ओल नानेरी सिडी चढाई ओला। ओल भूषण गवली वाळेला। ओल बाई शिकाए तारे बाळे। आओ, आओ। काई वेगी? हुली याडी, नाईक साहेबेर याडी। वा, वा, वा। वसंतराव नाईकेर याडी ओन शिकाई। शिकाई महाराज। ओन नानेरी सिडी चढाई। करन आज गवली वाळेन भूषण, गवली वाळेन। एक हुली याडी जर तमार नायकेन न शिकाव, तो आज तमे नायक कोनी केते ते, नायक कोनी। अरे नाईक साहेब जलमेन आयो, अरे नानेर सिडी चढो, करताणी समाजेन किलू पारडाम तोलायो, किलू पारडार माई। ए याडी पुतळा शिकाय राम रावेला। ओल गोरू सारू ब्रह्मचारी रेला। एल भूषण ए गोरा माटेला। एल याडी शिकाओ तमारे बाळे। आहो। तम जर एक जर छोरान शिकाय याडियो, बाल बच्चान शिकारो काम तमार कन छ। बाल बच्चान संस्कार लगाडरो काम तमार कन छ, हमार कटाळ्या कन काई छेनी। ये गावडीर गळे मायर लोळना हम 10 कामेर मनक्या कतई हिंडीवाळ, पण बाल बच्चान संस्कार करेरो, बाल बच्चान आचो शिकारो काम तमारो छ, तमारो। तो हानू याडी आंगण्यार शिकागी, अब तम काई शिकारे जको कुचू, तम काई शिकारी जको। काई हेगी दोनू? 2-3 हजार डोकरी डोकरान घर मेलगे। चार पाच नाती पोत्या घर मेलगे। अंटरगे साटा चिपाडान। पछ काई किदी महाराज डोकरी? वरकन 2-3 हजार रन पोते। पोतरा जना एक पोतो काई किदो, जान ओ शेजारा घरे लोटा पाळ आयो। लोटा पाळ आयो जना डोकरी कन लान देना को, डोकरीन कच, दादी, म लोटा लाय छू। बेटा कती लाय कला, वो दुसरे घरेत लाय छू कला गो। ठीक हो गो बेटा, आपले फुफीर घर छेनी, हाई लोटा ओवडी दे मला, ओवडी। दे मला। जना वो लोटा लाय जना दादी काढन 50 पिसा झला दिनी। वा। छोरान लागी चटक, पोतेन। दुसरे दार चलग। चलग हमार भिला मामार घरे अतरी दूर। चलग न वती बारक्या सो एक हांडा आपाळ आयो। आपाळ आयो। हांडा आपाळन ल्यायच। अन दादीन कच, दादी कला हांडा लायचू। बेटा कती लायची? आज कला गो तिसरी आळी माईती लायचू कला जातानी। वा, वा, वा। हांडा ठीक है तो बेटा, आपणे दादीन का, आपणे फुपीन काई छेई कला गो। ओवडी दे मेला, कतानी हांडा लायचा 1 रुपया झला दिनी। अदनाती रुपया चढगो छोरान वार। चढगो 1.5 रुपया। छोरा तिसरी दार चलगो चौथे घरे सामू। हा। जान पितळेर घड्या आपाळ आयो। बाप रे। पितळेर घड्या आपाळ आयो जना दादी कलागो, बेटा आज तो घणोच भारी लायची कलागो। लायचो है दादी, इदे कला तोन 3 रुपया कलागो का? हानूच करतो जो, हानूच। छोरान रुपया कनती, अदना कनती, 2 रुपया तो चटक लागी। लागी रे। छोरा चोरी करेर सिकगो, चोरी करेरो। एक दाड़ फोडनाको हमार अध्यक्ष साहेबेरो घर। बाप रे। चव्हाण साहेबेरो घर फोडनाको जना देख लिदे। ले जातानी धाब्यारे ठाणेर माई धोळ्या कस काढरे। घाल दिने। धोळ्या कस काढरे जना डोकरी कच मार पोतो ती तीन दाड़े के का दिसाई नी को। डोकरीन कच तार पोतेर कलागो धोळ्या कस काढरे कलागो ठाणेर माई। काढरे बाप। तो कु काई, काई केरची याडी कलागो, काई तो के रातेन केर तो घर फोडनाकोच कलागो। नुका के तो बेटा करन चलेगी बोलेन ठाणेमा। बोलेन खबरे। वो साहेब लोकून कच, साहेब दादा, माझा पोता कुठं आहे कन के दिनी। पोता? पोता कुठं आहे? पोता म्हणजे भोळी डोकरी आंगडी आरी। तो काय किदे त्या खिडकीतनं जाऊन बोल कलागो तुझ्या पोत्याला। पण जान रे की बेटा नुका किदो रे। उठ तारी याडी थलडी तारी कलागो गट्टाडी। मुंडे दात छे कलागो तू तो मन किदे सारी वाटळा। एक लोटा लाय जना 50 पिसा दिनी। वाव। बारक्या भगोना लाय जना 1 रुपया दिनी। एक टोकणो आपळा जना 2 रुपया दिनी। जर मार आंगड्या लोटा लाय जना मार कानेम जर दित्यार खपकाती तो म कशेन चोरी करतो? वा, वा। ए डोकरी, तूच मार वाटळा किदी छे, तूच मन शिकायची करन केतानी। छोरा डोकरी पर छोरो, डोकरी पर हुरो, डोकरी पर। तो बायो, असो काई शिकावा मत, असो काई। ए न याडी शिकाए तारे बा। ए बापू शिकाए तारे बारेला। ए याडी जिजाऊ शिकाय शिवाजीना। ए स्वराजे खेडाई जागेना। ए भूषण हिंदू मराठाना। ए याडी शिकाओ तमारे बा। जिजाऊ माता शिवाजीन शिकाई। जीवेर परवा कोनी रे काढे लगाडी। आणि ये देशे सारू आवती देश सारू, ई देशेर माई स्वराज्य ऊज घडाई ऊज। घडाई। तो तमार कंच याडियो, बाल बच्चान संस्कार करेरो, बाल बच्चान आचो वळण लगाडेरो, तमार कंच मार माता भेणो, तमार कंच तमारे। करन भजन कच, ये घरेरी सुघर अरे बाई, शोभा आयेनी तारे शिवाय। अन ये घरेरी हुसाळा। ये घरेरी हजारा बाई। आओ, आओ। म काई केरो छू बायो, ध्यान मार सामू रे दो। म पुन्हा ये भ्या सामू जावळो छू, आंगड्या तमार सामू छ। ये घरे मायरी तम सुगरण बाई। शोभा आयेनी तमार शिवाय, तमार शिवाय शोभा। ये घरेरो घरपण तमार कन छ। ए घरे बाल बच्चा सोचे रे देणू। अन तुळसीरी शोभा आंगळे मलालू। अन तू रेणूला काशी मी नाही। अरे घरेरी लाकेले बाई। सुधना करेलू। ओ नैना पर प्रेम माललू। तो रेलू सामकार नाही। अन हे घरेरी हुसाळा। आहो, बाल बच्चा सोचे रकाडेरो काम तमारो छ। घरदार झाडन सोचे रकाडेरो काम तमारो छ। घरेरो घरपण तमार कन छ, तमारे कने। ए पथी देवेना देवा मानलू। आ जेठालाले नाई सेवाला देलू। तोरे जो सांडिला रे नाही। अये गारे रे हुसाळा भाई। आओ, आओ। शांडिल्या, महारोग्या पत्तीन शुद्धी बणाई याडी। तीन दाड़े सूर्यान रोकी जात्री तमार माई ताकद छ। तीन दन सूर्यान रोकी जको तम बाई छो, तम काई कमी छेनी, तम काई कमी। तो करन याडी हो, तमार कन सारी छ, तमार कन सारी वाते। तो एक दन काई वेगी धनु? अबेरी बाई कशी छ? आंगड्यार सामका नाही येती, लक्ष्मी नाही येती, अनुसया नाही येती, शांडिल्या नाही येती। अबेरी कशी कुचू, अबेरी कशी छ? तो अबेर बाई कशी वेगी? डोकरी डोकरा काई कर मेले? छिजारे कंटी नाळी हे मेले। कटाळो आव छिजारो बोडी बेटारो। बोडी बेटारो कटाळो आवगे। अन नाळी झुपडा लेल दे, नाळी खायन लाग। नाळी खाते खाते दररोज बाटीन गाळ करलन खालन वटा पर बेसन वाते कर। डोकरा क डोकरी, म मरगो तो तारो कु हिये कलार। बापू। जना डोकरी क डोकरा, तू मरगो की मै मर जावा? दोईरो सवाल जवाब। भेद क लागो। पछ डोकरी क डोकरा, म मरगी तो तारो कु लार हिये करन को। जना महाराज, डोकरा भी क डोकरी तू डरगी की मै डर जावळो, मै भी। वतराम हानु केतु केतु डोकरा दचक गो, डोकरा दचक। डोकरा मरगो। डोकरा मरगो 5 वाजेन शत्रू भ्या। दाडेरी 5 डोकरा मरगो, डोकरी मर जाऊं केवाळ काई करी। कना शिक सवारा पाडच को। कना बाळच को। बाटी कना मळच को। रासारी एकलीच कतरी करू। पछ काई किदी डोकरी? डोकरा पर दी तीन गोदडी ढाक दिनी। दी तीन गोदडी ढाक दिनी, दर्शक दाळ चोळ नाकी, लसलस घोट नाकी, दी बाटी करली ती रटान खाल दी। अन डोकरा कन सोगी। सोगी महाराज। रासारी सुतीन परबाती लोक उठन झाड झाड जारे। झाडा जारे जना काई वात हेगी। आप के लागो चिव चिव चिलकोडी करी जा पण ठणको मळणू के लागो। काई के घरे साहेबा कर पाडी। याडी के लागो डोकरा दचको काई के लागो कोपरा मारी के लागो। डोकरी ठणको मोडरी छ। मेल दिने लोटान धासण आय हमार भिले मामा श्री। काई हेगो याडी? बेटा, अब डोकरा झाडा जान आयो, अबज मुंडो धोयो, डोकरा बोलतो बोलतो मरगो रे के लागो। डोकरा कना मर मेलो छे? काल 5 वाजतू। रटान खालेन सोगीच डोकरी, डोकरा कन, अन परबाती ठणको मोडी। बेन मोडी जको मोडी। आन पड़े लोग। के लागो करो गड़बड़ के लागो, बांध नाके ताटी फिटी, ताटी बांध नाके, अन सोबो काढे ले जाचे ने। ले जाओ। ले जाच कोण सोबो काढे? डोकरा टांगे ताटीर हेट। घुंगटो काढ के लेगी, ले जान वर सोबो दी तीन जणी काढरी। जू हूँ हूँ करन पडरी डोकरी लार। पछ वतरेन जको रोड रन रोडेन जको पोलिसेर गाडी जारी। मोटो PSI साहेब माई बेटो न ती चार पोलीस माई बेटे रे। पछ चले जा रे। ई डोकरी कु कच, काई कर गो रे साहेबा? हानु कच ना। उ साहेब काई कच पोलिसेन गाडी थांबा का लागो। PSI गाडी थांब दिनो। थांब दिनो। अरे एवढी लोक बसली ती त्याला काई मनाना गेली, म्हातारी मला साहेब साहेब म्हणाली का लागो। साहेब उतर गो हेट। उतर गो। घुंगटो काढ मेली डोकरी। 500 रुपयार नोट काढा हाणीस वो डोकरीन झला दिनो। झला दिनो। डोकरी रोती रोती हातेम लेलदी। हा। वा कलागो, एक ठणके बरोबर 500 आज कलागो। आज एक झटको मारू कलागो। केरा नसीबे पर छोड गे रे साहेबा। यू का किदो रे साहेबा? साहेब काई, डोकरी मन शेरारीच कलागो। आजी 500 नोट काढन झला दिनो। वो घुंगटे हेटन झला दिनो मारा। हा। 1000 रुपया हेगा डोकरीन। डोकरी केलाग, सास काई काढे देनी। गपनी दर्शक थामी कुकु काढे तारा डोरला तोडे द। जरा थाम कलागो। आज एक झटको मारूचू कलागो। आसो झटको मारी महाराज। केर भरोसे पर छोड गे रे साहेबा। यू काय किदो रे साहेबा? साहेब काई, म्हातारी कुणाला काय म्हणा, मलाच म्हणाली करन केतानी आजी 500 रुपया काढन झला दिनो। झला दिनो। जना हमार भिले भ्यासर मामा सरकेन पूछ साहेब क्यो। अरे म्हातारी साहेबा, साहेबाच कराली, मलाच का साहेबा म्हणाली सारखं। मामा, साहेब तुम्हाला नाही। ये भाई। आणि मग कुणाला हाय? आमच्या नवरा मेला म्हणजे त्याला म्हातारी साहेबा म्हणती। अरे तुमचं झालं साहेबा, पण माझं 1500 ची नीट झाली की। वाव, वाव। 1500 बॅटरी घेऊन कलाग मार। हा। आणि मनच केरोज किरीच कलागो मग। तोन का साहेब के ना, वो डोकरान साहेब केरी, डोकरान साहेब। ये घरे सुगेराळा। ये घरे लाकड बाई। ए न तू रेळो सांडिला रे नाही। ए न मारो गणपती सुदी बेळाई। ए न तारो खारो पती देवा होई। ए घरे रे हुसाळा। ए तू रेणू सांडिला रे नाही। हमारो गणपती सुदी बेळाई। अरे खरो पती देवा बाई होई। मारे घरे रे हुसेल। आहो, भाईयो, तमार शिवाय शोभा छेनी, तमार शिवाय रे घररो घरपण छेनी, घररो घरपण। कारण भजन काई कचा, ए याडी मळेनी रे बाबा मळेनी। याडी बाबे बिना घर। आहो, याडी मळेनी रे। घर शोभेनी मारो रा। आहो, धनु म काई करो छु? बाप मळेनी रे, याडी बी मळेनी। अरे जीवतापणेम तमेन का कळेनी? आणि याडी बापे बिना घर शोभेनी घर। ए धन मळ जाय, संपत्ती मळ जाय। ए सोनो मळ जाय, चांदी मळ जाय। अन हरी बापूरो बोला मळेनी भियारा। अरे जीवतापणे बाजोला। ए बेला घर। सोनो मळे जाय, रूपो मळे जाय। ए माडी मळे जाय, हवेली मळे जाय। ए मारे बापूरो बोला मळेनी भियारो। काळे बादल का काळे रे, याडी बाबे बेला घरा। सोनो कमालिया। अरे माडी हवेली कमालिया। वा, वा, वा। अरे घरदार कमालिया, रुपो नानो करलिया। पण बापुरो बोल मळेनी, बापुरो बोल। अरे बापुरो बोल तो मळेनी, पण बापुरो पगेरो दर्शन मळेनी, दर्शन। तो वर करता बापू केरो छ, याडी बाप मळेनी, याडी बाप जते तोडीच। काई कच, दूध जलता है रे पानी जनने के बाद, दूध जलता है रे पानी जनने के बाद, याद आती है आदमी जाने के बाद। अरे दूध कना बळच, पाणी बळेर बाद दूध बळच। अरे मनक्यार याद कना आवच, आपणे माईती छोडन मनक्या जर डरगो, नंतर ओर याद आव, याद। ए याडी मळेनी रे। बाबे बेला घरा सोबेले मारो। ए बाई मळ जाय, भोजाई मळ जाय। ए भेन मळ जाय रे, भेन मळ जाय। एन मारे बापुरो दर्शन मळेनी भियारा। ए भियारे बाबे बेला घरा। आओ, आओ। एक दन काय की धनो? याडी मळेनी रे, बाप मळेनी, भाई मळ जाच, भोजाई मळ जाच, गण गोत मळ जाच, पण याडी बाप मळेनी, याडी बाप। का मळेनी, कुचुनी मळ जाचनी। एक दन काय ग धनु, तार सरको छोरा याडी बापेर प्रेम करेवाळो माटी र। प्रेम करे, एकलोच र। एकलो र जना वर डोकरा खर्चागो। खर्चागो। डोकरा खर्चागो जना सारी दाडो बा, ये बा, ये बा करकन रो रो। रो रो करतो। रो रो जना, ये दी तीन डोकरा केला, जाव केला छोरा समजा केला परबातीरी बा, बा, बा कररोच केला। जना एक डावसो उठोन ती जना जान केला बेटा। तारो बाप डरगो होटो आयनी। आयनी। हम तार बापे नाही छानी हमेन बा कनी। ए भाई। छोरार मन समाधान हेगो। हेगो। दी चार दाडेन वर याडी बी झणकी। वा, वा। याडी बेरगी। पछ लागो बरकाने, ए या, ए या, नुका करगी। पछ चार पाच जणी केलाग बेटा, याडी मरगी जा होटो कती आये केलागो। आयनी, आयनी। हम तार याडी नाही छा, हमेन या केतो जोनी करे के दिनी। वा, वा। छोरार मन समाधान हेगो। हा। चार आठ दाडेन वर तांडरी बी बेरगी। तांडरी डरगी जना पछ जे रो रो माटी। ए तांडरी, ए तांडरी, ए तांडरी कर करन बरकारो। बरकारो। आ बाप छ करन केन, दी तीन जना डरगे तेनी, हमनेन बा क करन केन। के दिने। दी तीन डोकरी डरगी तिनी, याडी मरगी जना हमेन या क करन केन। आहा। अब तांडरी, तांडरी परबातीत करो, एकांदी जणी जान केणू नी। देनी, देनी। हमेन तांडरी क करन। कशेन कच? हमार गुरुजी जना के कोनी काय? स्वार्थी लोक छे। अरे स्वार्थी लोभी लोक छे। अरे स्वार्थी थोडी लोक छे बापू। एकांदी तो तांडरी करन केणू नी। कुण कच कोई जा। करन बापू, सब काई मळ जा, पण याडी बाप मळेनी, याडी बाप। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। ओ धमणी याडी रो रे तू हीरालाल, भीमा नायकेरो तू सेवालाल। ए धमणी याडी रो रे तू हीरालाल, भीमा नायकेरो तू सेवालाल। ओ जय सेवालाल बोलो जय सेवालाल, जय सेवालाल बोलो जय सेवालाल। हो, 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 हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।